ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनो आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज देश भर म चलाए गे स्वच्छता ही सेवा अभियान के नेतृत्व करिन। छत्तीसगढ़ म घलो स्वच्छता ही सेवा पखवाड़ा के चलत सफाई अभियान चलाए गीस। प्रदेश कांग्रेस कमेटी ह राष्ट्रपिता महात्मा गांधी के जयंती के मौका म काली 2 अक्टूबर के सब्बो 90 ठिन विधानसभा क्षेत्र म एक दिवसीय भरोसा यात्रा निकालही। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान जशपुर अउ रायगढ़ जिला म कोनो-कोनो जगह म जोरदरहा बरसा होए के चेतावनी दे हे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज देश भर म चलाए गे स्वच्छता ही सेवा महाअभियान के नेतृत्व करिन। ओमन फिटनेस प्रशिक्षक अंकित बयानपुरिया के संग सफाई अभियान म शामिल होइन। श्री मोदी ह उंखर ले गोठबात करिन अउ शारीरिक सौष्ठव यानी बॉडी बनाए राखे के जरूरत ऊपर जोर दीन। प्रधानमंत्री ह सफाई अभियान दौरान श्री बयानपुरिया के संग होए गोठबात वाले वीडियो सोशल मीडिया म शेयर घलो करिन। स्वच्छता बर प्रधानमंत्री के एक तारीख, एक घंटा, एक साथ ए आरो ऊपर आज देश भर म लोगन मन भागीदारी दीन। श्री मोदी ह महात्मा गांधी के जयंती के पूर्व संध्या म ओमन ला श्रद्धांजलि दे बर आज बिहनिया 10 बजे स्वच्छता अभियान म नागरिक मन ले 1 घंटा के श्रमदान खातिर अपील करे रिहीन। ए मौका म सबो वर्ग के लोगन मन मार्केट एरिया, रेल पटरी, डैम, पर्यटन अउ पूजा स्थल समेत सार्वजनिक जगह मन म साफ सफाई के काम म भाग लीन। भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष जेपी नड्डा के संगे कई झिन केंद्रीय मंत्री अउ आने नेता मन घलो एमा भाग लीन। ए अभियान म देश के शहरी अउ गंवई जगह के करीबन 7 लाख जगह मन म श्रमदान कार्यक्रम राखे गे रिहीस। करीबन 1 लाख आवासीय इलाका म आवासीय कल्याण समिति मन श्रमदान करिन। एमा थल सेना, नौसेना, वायुसेना, राष्ट्रीय आपदा मोचन बल, केंद्रीय जांच ब्यूरो अउ आने विभाग के कर्मचारी मन घलो आम लोगन मन संग स्वच्छता अभियान म भाग लीन। उहें, छत्तीसगढ़ म घलो महात्मा गांधी के जयंती के एक दिन आगू आज स्वच्छता ही सेवा पखवाड़ा के चलत सफाई अभियान चलाए गीस। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह रईपुर म स्वच्छता पखवाड़ा कार्यक्रम म भाग लीन। ए अभियान म रईपुर इंस्टीट्यूट ऑफ मेडिकल साइंसेज के पढ़इया लइका मन घलो मौजूद रिहीन। कार्यक्रम म राज्यपाल ह पढ़इया लइका मन ले न केवल पूरा पखवाड़ा म भलुक हर हमेशा अपन तीर तखार जगह ला साफ सुथरा राखे के अपील करीन। एक तारीख, एक घंटा, एक साथ श्रमदान अभियान के चलत सूचना अउ प्रसारण मंत्रालय के केंद्रीय संचार ब्यूरो, प्रादेशिक कार्यालय अउ पत्र सूचना कार्यालय रायपुर डहार ले राष्ट्रीय सेवा योजना अउ नेहरू युवा केंद्र संगठन के सहयोग ले न्यू दूरदर्शन कॉलोनी जगह म विशेष स्वच्छता अभियान चलाए गीस। पीआईबी के उपनिदेशक रमेश जायभाय ह बतइन कि स्वच्छता अभियान म भाग लेके राष्ट्रपिता महात्मा गांधी ला श्रद्धांजलि दे गीस। उहें, पर्यटन मंत्रालय के छत्तीसगढ़ नोडल कार्यालय अउ छत्तीसगढ़ टूरिज्म बोर्ड के संघरा आयोजन ले आज रईपुर जिला के चंदखुरी स्थित माता कौशल्या मंदिर परिसर अउ स्कूल म उही जगह रहवइया ग्रामीण मन के सहयोग ले सफाई अभियान चलाए गीस। कार्यक्रम म सबो झिन मन अपन तीर तखार के जगह ला साफ सफाई अउ सुंदर बनाए राखे के संगे स्वच्छ भारत मिशन के प्रचार बर शपथ लीन। स्वच्छता ही सेवा पखवाड़ा के चलत राजधानी रईपुर के सबो 70 ठिन वार्ड मन म श्रमदान करके साफ सफाई करे गीस। ए अभियान म महापौर, नगर निगम आयुक्त, पार्षद मन के संगे ग्रीन आर्मी, स्वयंसेवक अउ स्वच्छता दीदी मन भाग लीन। उहें, बेमेतरा के नवोदय विद्यालय अउ ग्राम पंचायत कुसमी म स्वच्छता ही सेवा अभियान के चलत साफ सफाई करके लोगन मन ल स्वच्छता खातिर आरो दे गीस। कार्यक्रम म पंचायत प्रतिनिधि, स्कूली लइका अउ गांव के मनखे मन शामिल होइन। ओती, बीजापुर के व्यवहार न्यायालय म आज स्वच्छता अभियान के चलत तालुका विधिक सेवा समिति के सदस्य, न्यायाधीश अउ कर्मचारी मन के मौजूदगी म न्यायालय परिसर के साफ सफाई करे गीस। प्रदेश के आने जिला मन म घलो आज सार्वजनिक जगह, स्कूल अउ कॉलेज मन म स्वच्छता अभियान चलाए गीस। इही तरह दक्षिण पूर्व मध्य रेलवे के करीबन 160 ठिन जगह म आज स्वच्छता अभियान चलाए गीस। बिलासपुर रेल मंडल के महाप्रबंधक अउ अपर महाप्रबंधक के पगरइती म बिलासपुर के इलेक्ट्रिक लोकोसेट, कंट्रोल ऑफिस के संगे रईपुर टेसन, दुर्ग कोचिंग डिपो समेत आने यूनिट टेसन अउ ओखर तीर तखार जगह म साफ सफाई करे गीस। राष्ट्रीय प्रौद्योगिकी संस्थान रईपुर म स्वच्छता ही सेवा पखवाड़ा के चलत काली शिक्षक, पढ़इया लइका अउ कर्मचारी मन ल जुन्ना किताब अउ आने स्टेशनरी सामग्री ल दान में दे बर प्रेरित करे गीस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार डहार। प्रदेश कांग्रेस कमेटी ह राष्ट्रपिता महात्मा गांधी के जयंती के मौका म काली 2 अक्टूबर के एक दिवसीय भरोसा यात्रा निकालही। ए यात्रा के माध्यम ले पार्टी कार्यकर्ता मन सबो 90 ठिन विधानसभा क्षेत्र म पहुंच के सरकार के कई ठिन योजना मन के जानकारी लोगन मन ल दिही। ए दौरान नुक्कड़ सभा अउ जनसभा घलो होही। मुख्यमंत्री भूपेश बघेल राजनांदगांव म ए यात्रा के अगुवई करही। उहें, उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव सरगुजा अउ रायगढ़ म, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज बस्तर अउ कांकेर म, गृह मंत्री ताम्रध्वज साहू दुरूग अउ बिलासपुर म, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत कोरबा अउ जांजगीर म अउ नगरीय प्रशासन मंत्री डॉक्टर शिवकुमार डहरिया ह रईपुर अउ महासमुंद लोकसभा क्षेत्र म ए यात्रा के अगुवई करही। राजधानी रईपुर म काली रतिहा आकर्षक सुग्घर झांकी अउ बाजा गाजा के संगे भगवान गणेश के बड़का मूर्ति मन ल विसर्जन करे गिस। शहर के कई ठिन रद्दा ले होवत ए झांकी मन खारून नदी के महादेव घाट पहुंचिस, जिहां मूर्ति मन के विसर्जन बर विशेष व्यवस्था राखे गे रिहिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जय स्तंभ चौक म झांकी समारोह म शामिल होइन अउ भगवान गणेश के पूजा पाठ करके प्रदेश के रहवइया मन के सुख समृद्धि के कामना घलो करीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अंतर्राष्ट्रीय वृद्धजन दिवस के मउका म रईपुर के इंडोर स्टेडियम म होय एक ठिन कार्यक्रम म सियनहा नागरिक मन ल साल अउ नरियर दे के सम्मानित करीन। ए मउका म ओमन सियान मन ल इलेक्ट्रॉनिक व्हील चेयर, चश्मा अउ आने सहायक उपकरण घलो दीन। कार्यक्रम म रईपुर के दिव्यांग महाविद्यालय के लइका मन सांस्कृतिक कार्यक्रम घलो प्रस्तुत करीन। महिला अउ बाल विकास विभाग डहार ले चलाए गे छठवां राष्ट्रीय पोषण माह के रईपुर के गुढ़ियारी स्थित आंगनबाड़ी केंद्र म समापन होइस। ए मौका म पोषण प्रदर्शनी लगाए गिस, जेमा पोषण आहार बारे म जानकारी दे गिस। 1 ले 30 सितंबर तक होय ए पोषण माह के थीम पोषण भी पढ़ाई भी रिहिस। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ह काली दुर्ग राजनांदगांव के जिला अउ सत्र न्यायालय के संगे भिलाई के नवा न्यायालय भवन के निरीक्षण करीन। दुर्ग न्यायालय भवन ल न्यायालय के गरिमा मुताबिक नइ होय के सेती ओमन नया भवन बर दुर्ग कलेक्टर पुष्पेंद्र कुमार मीना ल करीबन 12 एकड़ भुइयां के व्यवस्था तय करे के निर्देश दीन हे। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान जशपुर अउ रायगढ़ जिला म कोनो-कोनो जगह म जोरदरहा बरसा होय के चेतावनी दे हे। उहें, बलरामपुर, जांजगीर चांपा, कोरबा अउ सरगुजा जिला म घलो कहूं-कहूं पानी गिर सकत हे। प्रदेश के स्कूल मन म नवनियुक्त 6000 ले जादा शिक्षक मन ल 9 ले 13 अक्टूबर तक प्रशिक्षण दे जाही। एमा सहायक शिक्षक, शिक्षक अउ व्याख्याता शामिल रइही। ए शिक्षक मन के ट्रेनिंग 15 चरण म पूरा होही। पहलइया चरण म मिडिल स्कूल म नियुक्त शिक्षक मन ल ट्रेनिंग दे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज देश भर म चलाए गे स्वच्छता ही सेवा अभियान के नेतृत्व करीन। छत्तीसगढ़ म घलो स्वच्छता ही सेवा पखवाड़ा के चलत सफाई अभियान चलाए गीस। प्रदेश कांग्रेस कमेटी ह राष्ट्रपिता महात्मा गांधी के जयंती के मउका म काली 2 अक्टूबर के सबो 90 ठिन विधानसभा क्षेत्र म एक दिवसीय भरोसा यात्रा निकालही। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान जशपुर अउ रायगढ़ जिला म कोनो-कोनो जगह म जोरदारहा बरसा होय के चेतावनी दे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।